आपणकर प्रथम नामटी आसीबो के कुठी सालस्वर। अच्छा माँ जगत जननी कृपामयी करुणामयी माँ को पद डाकिबा माँ मो देह को आसिले आपणकर दश नाम 10 प्रकार आलोचना करिबा क्या भांगना कहीं महाप्रभु आटा दे महाप्रभु आटा दे भांगना ए भांगरू तो मो देह को महाप्रभु आनी पारू चेष्टा करिया चेष्टा करू हां चेष्टा करू हां तो ते महाप्रभु गुडा केर जणा चेष्टा करी कहि चेष्टा करू अरे बा महाप्रभु गाड़ी पारू नहीं ता बहु बिलु पळुची तो रांधावाडा डूटा पळुची गाई बन्ने ଟିକେ ଚେଷ୍ଟା କରିବା କାହିଁ ଦେଖିବା ଆସିଲା କୋଳ ପାହାଡ଼ ଭାଙ୍ଗିଲା ଲୁହାର ବାଣ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ କୋଳ ରୁଦ୍ରମଣି କି ଭଜ ହୋ एठने झांकी हेली काई मां मध्य को आइले एमिति आइले बोले भाबटा केरे केरे काई होची अबेला बोला थाक बोले इते झांकी ले महापुरा आइले ए नाही ए पिलाडा कोथला इते झांकी ले महापुरा होली ना नाही अच्छा महापुर किमिति आसे कहिलो महापुर को मंदिर को जीवो महापुर को मंदिर को जीव ना महापुर मंदिर को महापुर मंदिर को जीवो महापुर मंदिर को जीवी कपाटा टिके खोलिबो कबाटडा टिके खोलिबी डोर कोटिना टिके आड़ेबो डोर कोटिना टिके आड़ेबी मुंटा टिके भितरु मारियो मुंटा भितरु मारी एले झोणा वासना होउछ ना नाही ओ मुंटा मारी के संगी भी झुणा वासना होउछ ना नाही हां जदी झुणा वासना हो नथो झोणा मारियो चारु मुठा झोणा मारियो पोट्टो बड़ दी चार मुठा झुणा मारी ए मां मधे कुआ ले मां करो ना धर के डाकिले मां आसी आइए नहीं हां देखिबा हे जगत जननी कृपामयी करुणामयी मां मध्य कुआ हे जगतजननी मां जाउती रे जाउती बंदारे झाड़ा बैठी जाउती बंध उड़ारे झाड़ा बैठी हां मां को टिके ध्यान रो सहित डाकी हां हरि कमला विमला गोकालिका मंगला कमला विमला गोकालिका मंगला कालिका मंगला मंगला गोला रे देखो मंदार माला मंगला गोला रे देखो मंदार माला घेनी रही अछु गछ त्रुधा मोरती घेनी रही अछु गछ त्रुधा मोरती घेनी अछ करे खंडा सुर काते हेन चरणे करुछि मिनति भगवती हेन चरणे करुछि मिनति प्रकाश धृतराष्ट्र हेले अंधरा जो पुओ जोग धृतराष्ट्र हेले अंधरा जो पुओ जोग सथि निमित्त
হই দুষ্ট নিবারিবার বনগামী হই পন্নগ সঙ্গতে গোইন্দা মাতৃ রই রানী পন্নগ সঙ্গতে গোইন্দা মাতৃ রই রানী সতশৃঙ্গ গিরি তটের খাইলে আনি সতশৃঙ্গ গিরি তটের খাইলে আনি সে শৃঙ্গ গিরি তট অর্জুন নামে বন অর্জুন নামে বন নামে বন তহু জন্মিলা মিথুন দিব্যা রবিনা বৃহস্পতিবার পুণি ও তরা ফাল্গুনি বৃহস্পতিবার পুণি ও তরা ফাল্গুনি রাত্রে গুন্দি দেবী তুমକୁ করেছিলে হেনি রাত্রে গুন্দি দেবী তুমକୁ করেছিলে হেনি শ্রীকরের অর্ঘ্যে বন্ধু রাজন শ্রীকরের অর্ঘ্যে বন্ধু রাজন প্রথমরে তুম নাম দেলে কো অর্জুন পিতা তুম নাম দেলে কো অর্জুন আজ তাই রাখি তুম মন বীর অর্জুন বারে অন্তি রাখি তুম बांगरा बांगुरु हरोपा खुरा दी रे इनको ऊपर को टेक्की के रखिलु पहले महापुरु मधु आइसले जे हां खुरा दिने टेक्की रहले महापुरु पड़े महापुरु तो देह खाइते हां हां खुरा दी रे इनको ऊपर को टेक्की के रखिले मा तो देह रु जीवे पड़े हेले महापुरु तो देह रु गोलेनी ना अछंदी एबे पड़ेलेनी महापुरु पळेले हां तते कोन लागुची मते टिके लागुची दुर्बल टिके ना दुर्बल लागुची हां हां हेडी हेडी सुनी तते जदी दुर्बल लागुची हां हां रवि भंडारी दिले घड़ी हे जी हां लंबा सोडा उठे पकई दे ना होबने 210 टका केते रहो लंबा सोडा पकई दो लाउथरे एनर्जी देह को पळि आसियो ना ना बोले आउट आगे खबर एही बडे आपण गोटे नाम हैला गोटे नाम आ गोटे नाम आसियो टिके हलिया गीत स्वर हलिया गीत स्वर रे काहे के बोइले मो विधि रे चसा बिला ना चसा ढामणा बिला चसा बिला ना ढामणा बिला अरे पो चसा लक्षे जीव पोषा हां हां हमर गोटे कथा अछि आनी सुना नै कोन जय जवान जय किसान हां हमर देश रक्षक होचंदी दुई जण हां हां जने हेले जवान की मिलिट्री फोर्स वाला आ जने हेले किसान की कृषक भाई अच्छा अच्छा ए दुई जण होचंदी हमर देश रक्षक अरे मो जते बेले चासी पिला हां केते नाटक गले मध्य हां हां निजर कौलिक वृत्ति करिया पई बाध्य हां मु जते बेले चासी पिला दिने ना दिने नंगल गंडरे हातुरा पड़ियो ना समुदी हां देखो तुमको तो डाकिली तुम आसिलोनी कोन हैला कुआ 4-5 थर तुमको डाकिली हां दामर हल्दी जंतु हल्दी जाके आनिया बोली होगे तमे गाना मते डाके हगिले पछु गने लोक खर्च होई जे बोली नुवा गाडी ते घिनाला बसना केबे उठे मिठा टिके दउन सब बोले मिठा मु खायगु नाही मु डायबिटीज पेशेंट मु मिठा खायगु नाही डायबिटीज पेशेंट तमे ले मते दबा को नाही सेति बे खायगु नाही हेले मिठा खायगु नाही कि मु का को मिठा दबा को नाही हेले मास्टर ओ एबे जंतु होल्डा आंचो जंतु होल्डी बढ़िया जंतु होल्डी आंची काई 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 देखेलो काई कि डालला जंतु देखियो जंतु होल्डा देखियो एरो देखरा आहा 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 मासुदी ओ जंतु होल्डा देखो दे मन बाउजी बरे होई गे
ତମେ କହୁଥିଲ ତମର ଗୋଟେ ଘର ଗାଈ ଦାମ୍ବୁଟ ଅଛି ବୋଲି କହୁଥିଲ ଏଇଟା ଘର ଗାଈ ଦାମ୍ବୁଟା ଏଇଟା ଘର ଗାଈ ଦାମ୍ବୁଟା ଆଉ ସେ ଯନ୍ତ୍ରଟା କୋଉଠୁ ଆଣିଲ ଏଇଟାକୁ ହାଟକୁ ଯାଇଥିଲି ମିଳିଲାନି ଆଉ କୋଉଠୁ ଆଣିଲ ବରଗଡ଼ ପାଖକୁ ଯାଇକିରି ଜଣଙ୍କର ଇଆଡେ ଗୁହାଳିଆ ଦାମ୍ବଡା ଡାକା ବୁଝିଲୁ କି ଗୁହାଳିଆ ଦାମ୍ବଡା ଡାକା ବରଗଡ଼ ପାଖରୁ ଏଇଟାକୁ ଆଣିକିରି ଘଡି କଲି କି ଘଡି ଫଟୋ ଉଠେଇଦେଲା ନାଇଁ ଘଡିଟା ହେଇଛନ୍ତି ଯେ ଟିକେ ମୋଟା ପତଳା ହେଇଯାଇଛନ୍ତି ମିଶିଛି ଆଧାର ପାଣି ଖାଇଲେ ମିଶିଯିବ ହେଲେ ମାଷ୍ଟର ଏ ଯନ୍ତ୍ର ସିନା ଘର ଗାଈ ଦାମ୍ବୁଟା ଏ ଯନ୍ତ୍ର କେତେ ଟଙ୍କା ଦେଇକିରି ଆଣିଲ ତମେ ତ ବେପାରୀ ପିଲା ଆଲୋଚନା କରୁନ କେତେ ଟଙ୍କା ପଡୁଛି ମୂଲ୍ୟବାନ ହଏ କେତେ 10,000 11,000 ଭିତରେ ଆଉ ଅଧିକ ହବନି 10,000 11,000 ଭିତରେ ଆଉ ଅଧିକ ଆଜିକାଲି ମେଣ୍ଢା ପିଲାଡି କି ବୁଧା ପିଲାଡି କିଣିଲେ 15,000 16,000 ଏବେ ଆଉ ଯନ୍ତ୍ର ରେଟ୍ ନାହିଁ ହେ ସବୁ ଟ୍ରାକ୍ଟର ମାରି ଦଉଛନ୍ତି ଜନ୍ତୁ ଗରାଖି ଆଉ କିଏ ନାହିଁ ଯନ୍ତ୍ରର ରେଟ୍ ନାହିଁ ହେଡି କେତେ ଟଙ୍କା ପଡିଲା 28,000 28 ଟଙ୍କା 28 ପଇସା ପଖାମୁଲ ସହିତ ପଡିଲେ କେତେ ଟଙ୍କା ମୁର୍ଛିଲ ହେ ଆଉ କେନ୍ତି ହଳ ଯାଉଛି ଆପ ମୁଠାଟା ପକଉନୁ ଉଲ୍ଲାରେ ହେଇକି ପଳଉନା ବାଡ଼ି ବଜେଇ ପାରୁନୁ ବାଡ଼ି ବଜେଇ ପାରୁନୁ ହେଲେ ଆଧାର ପାଣି ଜନ୍ତୁ ଠିକ ଖାଉଛି ଆଧାର ପାଣି ହେଲେ ଏଇଟା ଟିକେ ପିତା ପାଣି ନେସେଳେଲା ଭଳିଆ ଖାଇବି ଏଇଟାକୁ ଯଦି ଡଙ୍ଗାରେ କୁଣ୍ଡା ବୁତା ଅଗାଡି ପକେଇଦେଲ ଟିକେ ଆମ୍ବିଳିଆ ବାସନା ବାଜିଯିବ ରାତିରେ ଭୋଜି ହେଇଥିଲା ପଲିଥିନରେ 4 ଥର ନେଇକି କ୍ଷୀରି ଖାଇଛି ଖାଇବାରେ ହାରିବାକୁ ନାହିଁ କାମରେ ହେଲେ ଟିକେ ଆମ୍ବିଳିଆ ବାସନା ଯଦି ଡଙ୍ଗାରେ ପଡିଯିବ ଆମ୍ବିଳିଆ ବାସନା ବାଜିଯିବ ନାକ ମାରିକି ସେମାନେ ଗାବୁ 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 ସେମିତି ଖାଉଛି ସେମିତି ଜନ୍ତୁଟା ହେଇଛି ହୃଷ୍ଟପୁଷ୍ଟ ଖାଉଛି ଯେମିତି ଜନ୍ତୁଟା ମଧ୍ୟ ସେମିତି ହେଇଛି ଖୁଣି ଦଉ ମିଟୁକୁ ଫୁଟିକା କୁଡି ଭଳିଆ ରହିଛି ମିଟୁକୁ ଲାମେଲେ ରକ୍ତ ବାହାରିବ ହେଲେ ମାଷ୍ଟର ସବୁ ହେଲା ଯେ ଏ ଜନ୍ତୁ ଆଗର ଖୁଣ ରହିଯାଇଛି ଖୁଣ କିଏ ଖୁଣି ଦବ ଜନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଜନ୍ତୁ ପାଖରେ କଣ ଖୁଣ ଅଛି ଦେଖନ୍ତି କିଏ କହିଲା ଖୁଣ ଅଛି କିଏ ଖୁଣି ଦବ ଦେଖ କିଏ ଖୁଣି ଦବ କିଏ ଛୋଟ ହଉଛି ବୋଇଲେ ଏବେ ଆଜ୍ଞା 2-4 ଦିନ ହେଲା ରୁଆ ସରିଲା ପ୍ରାୟ 2 ମାସ ହେଲା ଚାଷ ଟିକେ ପରିଶ୍ରମ ହେଇଯାଇଛି ନାଇଁ 2-4 ଦିନ ଘର ରହିଲା ଆଉ ତ ଠିକ ହେଇଯିବନି କିଆ ତମେ ଏଇଟା ପାଖରେ ଜନ୍ତୁ ପାଖରେ ଖୁଣ ନାହିଁ କିଏ ଖୁଣି ଦବ କିଆ ଜନ୍ତୁ ତମେ କି ଜାଣିବ ହେ ଜନ୍ତୁ କଥା ତମେ ଜାଣିବ ଆଉ ଜନ୍ତୁ କଥା ଆମକୁ ପଚାର ଜନ୍ତୁ ଗରାଖି ଆମ ଗଞ୍ଜାମ ଜିଲ୍ଲାରେ ଜନ୍ତୁ ଗରାଖି 3 ଜଣ ଅଛନ୍ତି ଜନ୍ତୁଟାକୁ ଥରେ ଦେଖିଦେଲେ ଗୋଟେ ଦିନ ତା ସହିତ ରହିଲେ ଏକ ଜନ୍ତୁ ଗରାଖି 3 ନମ୍ବର ତମ 3 ଜଣଙ୍କ ଭଳିଆ ଜନ୍ତୁ କଥା ତମେ ଜାଣିବ ଜନ୍ତୁକୁ ଦେଖୁ ଦେଖୁ ମୁଁ କହିଦେବି ଜନ୍ତୁଟା କେମିତି ଜନ୍ତୁ ଆଚ୍ଛା ଜନ୍ତୁ ପାଖରେ କଣ ଖୁଣ ଅଛି କଣ ଖୁଣ ବୋଲେ ଏତେ ଟଙ୍କା ଦେଇକି ଆଣିଲ ଛୋଟ ଛୋଟ ନାଞ୍ଜ ଖଣ୍ଡିଆ ନାଙ୍ଗଡା ଗାଞ୍ଚନ୍ତି ଗଲା ତମେ ଖନା ବଚନ ପଢିନ କଣ ଖନା ବଚନ ପଢିନ କଣ ଖନା ବଚନରେ ଲେଖା ଅଛି କଣ ଲେଖା ଅଛି ଯଦି ଦେଖିବ ଟାଙ୍କୁ ନାଞ୍ଜିଆ ଅଣ୍ଟାରୁ ଫିଟେଇବ ଟଙ୍କା ଗାଞ୍ଜିଆ ଆଣିଥିବ ମୂଳା ସିଙ୍ଗାକୁ ରସି କାନ୍ଦୁଥିବୁ ହୁଡ଼ା ମୁଣ୍ଡରେ ବସି ଅଖା ଧଉଥିବୁ ଗୁଣ ଗାଉଥିବୁ ଓ ମୂଳା ସିଙ୍ଗା ଆଗ ଯିବନି ଆଡି ତଳେ ଶୋଇକି ଆଗେ ରହିବେ ଓ ତମେ ତେଣୁ କରି ଖାଡ଼ି ସିଙ୍ଗିଆ ତାଙ୍କୁ ନାଞ୍ଜିଆ ଖାଡ଼ି ସିଙ୍ଗିଆ ହେଲେ ପଚାରନ ଠିକ କଥା ତାଙ୍କୁ ନାଞ୍ଜିଆ ଖାଡ଼ି ସିଙ୍ଗିଆ ଏ ଜନ୍ତୁ ଭଲ ହଳ ଯିବେ ତେଣୁ କରି ମୂଳା ସିଙ୍ଗିଆ ଯିବେନି ହେଲେ ମାଷ୍ଟର ଓ ସବୁ ଜିନିଷ ହେଲା ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ବାକି ରହିଗଲା କଣ ବୋଲେ ଏ ଜନ୍ତୁଆକୁ ଧରେଇଛ ନା ନାହିଁ ଏଇଟା ମେନ୍ କଥା ଏବେ କେମିତି ଧରେ ଦିଆ ଆଉ କେବେ ଧରେ ଏଇଟାକୁ କେବେ ଧରେ ମାଘ ଫାଲଗୁନା ମାଘ ମାସରେ ଧରି ଏ ଯନ୍ତ୍ରକୁ ଏଇଟାକୁ ଧରିଲା ଯେମିତି 2-4 ବର୍ଷ କି ଏତେ ଡେରି କେନ କରିବ ତାମ୍ବୁଡିଆରେ ନାଇଁ ଏବେ ଧରେଇ ଦେଲାଠୁ ହେଇଯିବ ଓହୋ ଆଉ ଗୋଟେ କାମ କର ଏବେ ଆଉ ଧରା ଧରି କରନ ସରକାର ଏବେ ସବୁ ନୂଆ ଯୋଜନା କରିଦେଲାଣି କଣ ଆଉ ଧରା ଧରି କରନ ପଶୁ ଡାକ୍ତରଖାନାକୁ ନେଇକି ଚିପେଇ ଦିଅ ଚିପେଇଲେ ଦେହ ଭାଙ୍ଗିଯିବ ଆଉ ଦେହ ଧରିବନି ଏବେ ଟିକେ ଟିକେ ଦେହଟା ବାହାରୁଛି ଆଉ ଚିପେଇ ଦେଲେ ଦେହଟା ଏବେ ତ ଗୋଡଥର ଚିପେଇକିରି ପୁରା ଅଧେ ଦେହ ଭାଙ୍ଗି ଆଉ ଥରେ ଚିପେଇ ଦେବି ତମେ ଗଲାଠୁ ଆକା ଦେହଟା ବାହାରୁଛି ଏଇଟା ହେଲେ ସତ କଥା ମୁଁ ହେଲେ ତ କହିଦେଲା
जे मास्टर गोरसर चिपे देइछि चिपे देइलो बड़ कष्ट आउतरे देहरा भात एबे टिके देहरा भात आउतरे चिपे दियोले देह पूरा दुर्बल हेछि मास्टर हां गोटे काम करियो मो पाखरे गोटे पट्टिका जंतुड़ी अछि हां मो घरे गोटे घर गाय दाबड़ी पट्टिका जंतुड़ी अछि से गोटे ही अछि ए जंतुडा को दब दिलो आगो मिसी की चलेइबी से कथा कहियो तमु गोटे थरो देइथिली गोटे थरो इंडिया का मागी करी कहळ पांपुळ करके नै गले से जंतुरा को इंदे कोन कर देले आउ तो मो पाखु आइलानी कि रोइलानी आउ जंतुड़ी नंगल न बोलेनी नंगल न बोलेनी लंगल क्यों करे जंतु पर दृष्टि पके तली भरा चाष करिया को नहीं नहीं नंगल नहीं लंगल मो पाखरे नहीं जंतु मोर भूस लंगल तुम पिला माने झिकी पारि ने पोढ लंगल जान नहीं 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 जंतु दिया तुमको जंतु गोटे थर देगी नाश कर देजी जंतु को नाश बेले ये मां मां से होळोळी देले हलिया पिला हलिया गीत मास्टर आ गोटे कथा तुम केबे ले पचानी कोन सब राज्य पचारी पचारी बोलछि पचारी पार कोन कोन बोले ए जो लास्ट के शेष रे जो गीतटा आरंभ कलालो मां माउस माने होळोळी दियो बोली कोन कहउछ को मैं होळोळी देबे मात्र सत कथा आगा एटा कोन एबे तो रुआरुई सरिथि हां बिलरे धान रोइया समय रे मां माने हुळोळी काहे की दियो दउछन बोले सुनिछि कोदिन समुदी ए जो चसा नंगल मुनरे चाष करिवा द्वारा नंगल मूलरे केते जीव जंतु मानकर प्राण जाउ हां सत्य कथा बुझिलो जाउ ए हुळहुळी शब्द रे सेही जंतु माने मुक्ति पांती बोले बेनो करी हुळहुळी दियम वैकुंठ प्राप्त हां ओहो हेले सेनो करी हुळहुळी दियम दी आउ कृषक पुओ सबले पांचुडा यज्ञ करिवा दरकार कोन कोन कहछि सुन कहीं टिके मां माने हुळहुळी जाव टिके जोर हुळहुळी दिया मां माने किए जणे हुळहुळी दोनांदी बुढी मां टिके हुळहुळी पकाउ न टिके जोर धान रोइला किंदी हुळहुळी दउछो से टिके हुळहुळी पका टिके मां माने टिके जोर हुळहुळी दियो मु चाष कर पार्छ के बाबू देह खराब हो गला आग हलिया चाष कर हलिया गोटे रखुना हलिया पिला रखिछि हलिया पिला रखिछि काई से आगे सब हल धरछि से हलिया हाई गले मु केतल के इंदी टिके धरे बाबा ए हलियाडा आर लंगल को हाथ पाउछि कंटिकी हलियाडा सिना देखिया को इंदी हां हां बाछि के कुआडो गोटे घांच हलियाडी ए बे हलिया पिला से जंतु थिला आगर तो जिमिति हल भाई नइले सही संभाली के रहउथि ए दिटा नुवा जंतु दुईटा बुझिलु की खोरिना त मार दे मुठा भिड़ करूनु आगाडू मारी देखौनु आ मुठा भिड़ करके आगाडू बाड़ी देखिले जंतु जीवेनी बुझिला मुठा उच्छास करके धीरे धीरे चलियो राम जंतु
সেবা কলে হো কুলকু যোগ্য হই हरे भांगड़ू हरे चंडाल पिला क्यों कौन रे जंतु सोई पड़ला लो गोटार जाटी रखिदेला छेना दिन जाटिले छेना तो बात होची आगाड़ बाड़ी देखै देलु हां अरे मार देनु कहि नुआ जंतु आगाड़ बाड़ी देखौनु खाली मारी आने बाट देखै देली मारी आइला बोली बाड़ी देखै दू अरे पोछणी जंतु से केड़ो बड़ बलमान होची हो जंतु केड़े बड़ बलमान होची हो से केते मारना जंतु होची हो जदी सिंह दीड हाथ रे पड़ी गला जदी सिंह दीड हाथ रे पड़ी गला मुड़ी गिरी तळे पकई दू ना जदी मारिया गला सिंह धरि तू मारबो ना बाड़ी देखे रहो जंतु सुई पड़ला ये कोरे सिंह धरे हाथ बाई दो आरो सिंह को उठा उड़ा जंतु को उठा ओहो अरे उठारे ओहो तदे उठी पड़ियो ओहो जा बांगरा जा रे नांगुटा धरवा उठियो नांगुटा धर को उठा हरि बगा भिड़ी दो उठिला देखिलु हेडी जदी माके कोइला सिंह दिने धरि मुड़ी की तळे पकई आ बाड़ी देखौ हैला बोइला रे कोदिने सची देवी ए स्नान कोला बेले बरतारे हरि नेला होय कोई चंडाले सुनी तुम्हें हो चलिल तो सची को दारिला सची ठारो सत्य साची नाम को पाइला
ବୁଝିଲ ହେଲା କଣ ହେଲା ମାଷ୍ଟେ କଣ ହେଲା ମାଷ୍ଟେ ପବନ କଣ ବୋଲେଇ ପାରୁନାହାନ୍ତି କଣ କଣ ବୁଝିଲ ବୁଝିଲ ସମୁଦି କଣ ହେଲା କୁହ ଏ ଜନ୍ତୁ ହଳଟା ହଁ ଏ ଜନ୍ତୁ ହଳଟା ଗଁ ଫଟେଇକିରି ମାଇଲେ ଗହ ଫଟେଇକି ମାରିଲେ ମାରତେନି ନାଇଁ ନାଇଁ ମାରତେନି କି ପବନ ବୁଲେଇ ପାଣି ପବନ ବୋଲେଇ ପାନି ବୋଲେ ତମେ ଜାଣିନ ତା ମାରଣା ଗାଈର ପିଲା ଯୁଆଡେ ଜନ୍ତୁ ଆଣିବା ଗଲେ ମତେ ସାଥୀ କର ସମସ୍ତେ କହୁଛନ୍ତି ମତେ ସାଥୀ କରୁଛନ୍ତି ଜନ୍ତୁ ପାଇଁ ଗଲେ ତମେ ମତେ ଛାଡିକି ପଳେଇ ଗଲ ଏ ଯାକ ମାରଣା ଗାଈର ପିଲା